तो कसन कैसे यार गुरु, मोला लगथे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो करथन यार शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो संगवारी यार, वो पिक्चर के नाम का है? तो वो पिक्चर के नाम हरे यार कैसे बंधना मा बांधे रे। तो एमे सबसे पहले बात करन संगवारी, एमे मेन लीड यानी मेन हीरो के रोल करे, ओकर नाम हरे जागेश वर्मा, और जो हीरोइन के रोल करे संगवारी, ओकर नाम हरे पूनम गोस्वामी। ओला हम पहले कॉमेडी करत देखत रहेन, बाकी एमे थोड़ा सा ओहर मेन लीड यानी मतलब मेन फीमेल लीड के रोल करत हे, यानी हीरोइन के रोल करत हे, तो कुछ अलग एमे देखे ला अपन ला मिली। और साथ में अपन ला देखे ला मिली आरवी सिन्हा, जो सेकंड लीड हीरोइन के रोल करत हे, और साथ में अपन ला देखे ला मिली यार विलन के भाई। तो पिक्चर में यार दो ही जो पावरफुल कैरेक्टर रथे, सबसे पहले हीरो रथे, ओकर बाद विलन रथे भाई। तो एमे जो विलन यानी गुंडा के रोल करे संगवारी, ओकर नाम हरे यार रुद्रा सिंह राजपूत यानी यो रुद्रा। तो यो रुद्रा हर एमे विलन के रोल करे, साथ में ओकर साथ देवइया हे संगवारी, ओकर नाम हरे यार मोहित जोशी यार। तो पिक्चर तगड़ा तो होने वाला है शायद से। बाकी ये पूरा फिल्म ना पूरा लव स्टोरी वाला है, पूरा साइकोपैथिक वाला लव स्टोरी भाई। असन के थोड़ा सा स्टोरी बहुत छत्तीसगढ़ में बहुत कमेच अपन ला देखे ला मिलथे। बाकी बात करें संगवारी का ट्रेलर के बारे में, थोड़ा सा ट्रेलर उलर मस्त बैठ के देखे संगवारी, तो मोला देख के का पता चलत हे, पता ये चलत हे संगवारी कि हीरो हीरोइन के फर्स्ट सीन में, ट्रेलर में ओकर शादी वादी हो चुके रथे। बाकी यार जो हीरो है ना भाई, अपन माँ बाप के जो मर्जी से शादी उमन कर दे रथे, ओला एक्सेप्ट नहीं करे भाई यार। जो हीरोइन रथे वो हीरो से लव करथे, बाकी जो हीरो रथे वो हीरोइन से लव नहीं करे भाई यार। बाकी जो हीरो रथे यार वो दूसरा हीरोइन से लव करथे, शायद से दूसरा हीरोइन हीरो से लव नहीं करे, और जो दूसरा हीरोइन रथे ओकर से भाई यो रुद्रा भी लव करथे, बाकी यो रुद्रा से भी हीरोइन ह लव नहीं करे भाई। तो सबसे पहले यार यहाँ पर वही जो हीरोइन के चक्कर में लड़ाई झगड़ा होने वाला है, मारा काटा, जतेक भी अपन ला एक्शन देखे ला मिली ना संगवारी, ये पूरा एकरे बीच में अराउंड में अपन ला देखे ला मिली। बाकी पूरा बात करत संगवारी यार, जो हीरो के कैरेक्टर है वो भी खतरनाक, एकदम कबीर सिंह टाइप के वाला लगत है यार, एकदम साइकोपैथिक वाला। काबे के अपन माँ बाप के बात ला काट के यार उहर पता नहीं का का डिसीजन लेथे भाई, अपन माँ बाप के बात ला उहर लेच नहीं कहना है, कुल मिला के बात असन है संगवारी यार। तो एमे पूरा जो हीरो है ना भाई, वो भी पूरा साइकोपैथिक वाला है भाई, मेंटली एकदम पता नहीं खतरनाक लगत है कबीर सिंह टाइप के। और बाकी जो यो रुद्रा है वो भी खतरनाक एनिमल वाला एकदम लुक लाकी देवत है। बाकी एनिमल तो एनिमल है संगवारी यार, ओकर एला कोई हर ये कर नहीं सके बोले तो, ओकर रिवीजन नहीं कर सके यार, ओकर एक्टिंग टीला कबीर सिंह जो अपन रणबीर कपूर के जो आय रहिस ओला संगवारी। बाकी रुद्रा की भी एक्टिंग एमे कुछ ज़्यादा अपन ला देखे ला नहीं मिलिस हे। बाकी पूरा हम देखबो ना संगवारी कि पूरा पिक्चर ला जाके तो कुछ ना कुछ और पता नहीं ओकर एक्टिंग देखे ला मिले तो मिले। बाकी ये जो अपन ट्रेलर में देखे ना संगवारी यार, रुद्रा के उतना मतलब कुछ अपन खतरनाक एक्टिंग में अपन ला पता नहीं चलत यार, वही नॉर्मली चलत है। जैसे फेस वेस बोले तो ओकर फेस ला दिखाए संगवारी, और थोड़ा मोड़ा एक आध ठक ओकर से साथ से कुछ एक आध ठक ओकर डायलॉग वायलॉग है, बाकी कुछ असन बड़े वाला ओकर डायलॉग वायलॉग नहीं दिखाए, जैसे जागेश्वर वर्मा के दिखाए संगवारी एक्टिंग ला, उसन ट्रेलर में तो नहीं दिखाए है। और 27 फरवरी के पिक्चर आने वाले संगवारी, कैसे बंधना मा बांधे रे, तो देखथन यार, पता नहीं ट्रेलर है, ट्रेलर तो मतलब एवरेज है संगवारी यार, कुछ खतरनाक तो नहीं है। बाकी स्टोरी हर असन की स्टोरी बहुत कम बनथे, तो असन के पिक्चर ला अपन ला सपोर्ट करे ले जरूर जाना है। बाकी देखथन संगवारी का होथे यार, अगर पैसा वैसा रही तो हम थिएटर घर में पिक्चर देखे ले जाबो संगवारी। तो चला संगवारी यार, मोर आज के ट्रेलर रिव्यू कसन लगिस, अगर बने बने लगिस तुमन लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो यार, तो तब तक बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।